शिकारपुर रिपोर्ट रियाज अली मीरानी। शिकारपुर हाई स्कूल नंबर 1 में उस्ताद अयाज अहमद सूमरो जी 51 सालगिरह मल्हाई वई। सालगिरह तकरीब में साफ़िन फरीद फारूकी, रियाज मीरानी ऐं सभिनी उस्तादन शरीक थी गुलन जा हार ऐं मुबारकूं ॾिनियूं। उस्तादन में उस्ताद अजहर मुगल, अब्दुल समी शेख, अफजल अहमद लोहर, एजाज अहमद नापर, ज़िक्रिया मोरियाणी, अब्दुल हक शेख, हज़ार अली शाह, अयाज अहमद जूणेजो, मोहम्मद इलियास हाजाणो, गुलाम मुस्तफ़ा, अब्दुल माजिद मंगी, वसीम मीरानी स्कूल जे असातादन शिरकत कई ऐं रिफ्रेशमेंट जो बंदोबस्त कयो वियो। रिपोर्टर अहमद रोदनानी। फिल्टर प्लांट ॾिनल सरकार पारां ग़रीबनि जे लाइ ग़रीब माण्हू पाणी भरे सघे, पर हिते गॾह गाॾे वारा पाणी विकिरो करण वारा दादागीरी लही आया। ड्यूटीदार फिल्टर प्लांट मुलाज़िमनि सां विढ़नि था। असां DC दादू ऐं गुलाम हुसैन पंवर साहब अपील था कयूं, नोटिस वरितो वञे ऐं सिक्योरिटी ॾिनी वञे। शिकारपुर में अवां खे ख़बर ॾींदा हलूं। रियाज़ अली मीरानी जी रिपोर्ट मुताबिक़ ज़िला शिकारपुर जे सरकारी ऑफिसरनि जूं मुक़ररियूं ऐं बदिली करण वारियूं कोशिशूं तेज़ थी वयूं आहिनि, जॾहिं त ज़िला शिकारपुर जे वॾे ऑफिसर खां थाणे जे पुलिस ऑफिसर ताईं बदिलियुनि जे लाइ चूंडियल नुमाइंदनि जे निशान ते आहिनि। PP ज़िला शिकारपुर जे चूंडियल नुमाइंदनि इम्तियाज़ अहमद शेख, आगा सिराज दुरानी, शहरयार खान महर, मोहम्मद आरिफ खान महर, मीर आबिद अली खान भयो तरफ़ां पंहिंजे हिमायतुनि जे मशवरे सां ज़िला शिकारपुर जे ऑफिसरनि जी बदिलियुनि ऐं मुक़ररनि बाबति पंहिंजूं लिस्टियूं तयारु करे छॾियूं आहिनि, जॾहिं त डिप्टी कमिश्नर शिकारपुर अल्ताफ़ अहमद चाचड़ खे बदिली कराए संदसि जाइ ते अॻूणे DC शिकारपुर काशिफ अली खोड़ियो या वरी इब्रार जाफ़र पठान खे मुक़ररु करण जा अफ़वाह हली रहिया आहिनि, जॾहिं त SSP शिकारपुर इमरान खान खे हटाए संदसि जाइ ते मनपसंद SSP खे मुक़ररु करायो वेंदो। उन खां अलावा ज़िला शिकारपुर जे तमामु तरक़ियाती इदारनि जा इंजीनियर ऐं तालका मुख़्तियारकार पिणु बदिलियुनि वारी लिस्ट जे ज़िद में आहिनि। डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर शिकारपुर डॉक्टर परवेज़ अहमद सूमरो खे हटाए संदसि जाइ ते डॉक्टर वसीम अहमद शेख, डॉक्टर नियाज़ हुसैन डहर, डॉक्टर मसूद अहमद महरमा कंहिं हिक खे मुक़ररु करायो वेंदो। अहिड़ी तरह सिविल अस्पताल शिकारपुर जे MS डॉक्टर नसरुल्लाह सूमरो खे बदिली कराए संदसि जाइ ते डॉक्टर नादर अली पंवर या वरी डॉक्टर अब्दुल शकूर कुरैशी मां कंहिं हिक खे मुक़ररु करायो वेंदो। सिजावल मां अवां खे ख़बर ॾींदा हलूं। इम्तियाज़ मेमन जी रिपोर्ट मुताबिक़ सिजावल में सरकारी स्कूल जे प्लाट ते बासरनि जो कब्ज़ो, उस्ताद पारां अॾावत ते मनउ करण तां जवाबदारनि लठियूं हणी ज़ख़्मी करे छॾियो। उस्ताद जो शागिर्दनि सां गॾु एहतिजाज। सिजावल शहर जे अली महमद कौरानी मौला जो रहवासी गवर्नमेंट प्राइमरी उस्ताद खान महमद कौराई शागिर्दनि सां गॾु सूरत जे सिजावली प्रेस क्लब आॾो एहतिजाज कंदे साफ़ नगियां दाहींदे चयो त गवर्नमेंट प्राइमरी स्कूल अली महमद कौरानी जेको मुंहिंजे मरहम पीउ जे नाले ते क़ाइमु आहे, आउं पाण हिन स्कूल जो हेडमास्टर आहियां। नाले रमज़ान माशी, जानी माशी ऐं सलीम माशी वारनि सिंध हुकूमत पारां ॿोॾि मुतासिरनि खे ॾिनल घर मां हुननि पंहिंजो घर स्कूल जे सरकारी प्लाट ते अॾावत कयो, जंहिंखे मनउ करण तां हमरा लठियूं खणी स्कूल अंदरि दाख़िल थी मूं ते हमिलो करे ॾिनो ऐं मुंहिंजा कपिड़ा फाड़े लीड़ू करे छॾिया, जंहिंजा शायदि स्कूल जा ॿार आहिनि। हुन SSP सिजावल ऐं ॿियनि वसवारनि खे अपील कई त फौरन स्कूल जे प्लाट ते अॾावत ख़तमु कराए मूं ते हमिलो कंदड़ जवाबदारनि खे गिरफ़्तार करे ड्यूटी अदकार जो केस दाख़िल कयो वञे। रिपोर्ट रियाज़ अली मीरानी। शिकारपुर समाज सुधारक गुलाम अली गुल जी सालगिरह तकरीब थी गुज़री। शाइरनि, अदीबनि, साफ़िन ऐं उस्तादनि जी शिरकत, लफ़्ज़नि जी भेटा ऐं तोहफ़ा पेश। शिकारपुर अदबी ऐं समाजी फ़ोरम पारां समाज लाइ पाण पतोड़ींदड़, शहर जे मोहतरिक समाज सेवक ऐं हर हिक जे दुख सुख में शरीक थींदड़ रिटायर उस्ताद साईं गुलाम अली गुल मेमण जो 63हों जनम ॾींहुं मल्हायो वियो। उन मौक़े ते नाले वारनि अदीबनि, शाइरनि, साफ़िन ऐं शहर जे मोज़िज़ माण्हुनि नसीम बुखारी, सज्जाद महर, अनवर सूमरो, अज़हर आज़ाद मुगल, ज़ुबैर सूमरो, आसिफ शेख, ज़फ़र अलवी, अदील अलवी, सलीम सूमरो, इसरार झलण, ज़ाहिद मलिक, आज़ाद जोखियो, साजिद पठान, मोहम्मद बच्चल अबड़ो, साफ़ी, रियाज़ अली मीरानी, शफ़क़त अली मेमण, नईम अहमद मेमण ऐं ॿियनि सां गॾिजी साईं गुलाम अली मेमण जे अदील अलवीअ जी आस्थाने ते केक कटियो ऐं दोस्तनि खां तोहफ़ा वसूल कया। गुलाम अली गुल पंहिंजे सारोणियुनि खे साराईंदे ज़िंदगी जे दिलचस्प वाक़िअनि ऐं तलख़ तजुर्बनि ते रोशनी बि विधी छॾे त मथे ज़िक्र कयल ज़िंदगीअ जे मुख़्तलिफ़ शोबनि सां तालुक़ रखंदड़ दोस्तनि बि पंहिंजा वीचार वर्णींदे चयो त गुलाम अली गुल इज्तिमाही हवाले सां समाज लाइ लाभाइतो किरदारु अदा करे ॿियनि खे ग़ैर महसूस तरीक़े सां उन दग ते हलण जी दावत ॾिनी आहे। अकरन मां अवां खे ख़बर ॾींदा हलूं। काज़ी अली रज़ा सनाई जी रिपोर्ट मुताबिक़
क़ौमी असेंबली जे डिप्टी स्पीकर सैयद ग़ुलाम मुस्तफ़ा शाह ऐं नौजवान इत्तेहाद चेयरमैन सैयद शायान शाह पारां सैयद हाउस मेरापुर ते थैलेसीमिया जे ॿारनि लाइ ब्लड डोनेशन कैंप क़ाइमु कई वई, जिते सभई नौजवाननि पारां रत अतियो कयो वियो। उन मौक़े ते सैयद हाउस जे इंचार्ज मोमिन ख़ासकेली मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त हर साल जीअं हिन साल बि थैलेसीमिया जे ॿारनि लाइ कैंप लॻाई वई आहे। कोशिश आहे त वधि में वधि रत जमा थी सघे। कैंप जे इंतज़ामनि जो जाइज़ो वठण दौरान थैलेसीमिया पेशेंट्स वेलफेयर सोसाइटी जे जॉइंट सेक्रेटरी ग़ुलाम नबी चन्ना मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असीं शुक्रगुज़ार आहियूं MNA सैयद ग़ुलाम मुस्तफ़ा शाह ऐं संदसि फर्ज़ंद सैयद शायान शाह जा, जेकी हर साल थैलेसीमिया जे ॿारनि जी सार लहंदा आहिनि, जिन हिन साल बि पंहिंजी रिवायत जारी रखी आहे। होॾां थैलेसीमिया केयर सेंटर जे मैनेजर मुजीबुर रहमान ख़ासकेली ऐं ख़ान मोहम्मद पली कैंप जा इंतज़ाम संभालिया। उन मौक़े ते नौजवान इत्तेहाद जा वर्कर जावेद अली मक्सी, ज़फ़र मक्सी, जावेद मक्सी, मुनीर मक्सी, मंसूर मक्सी, अज़ीम राजपूत ऐं अब्दुल गफ़ार राजपूत भी मौजूद। ठारू शाह मां खे ख़बर ॾींदा हलूं नसीर अबड़ो जी रिपोर्ट मुताबिक़ ठारू शाह भरिसां ॻोठ बानू कोलाची में औरत भागो कोलाची, बासर असगर कोलाची, सिराज कोलाची ऐं ठारू शाह पुलिस जे ज़ुल्म ख़िलाफ़ पाक किताब खणी इंसाफ़ लाइ टाइम न्यूज़ ऑफिस पहुची वई। औरत भागू रोअंदे ॿुधायो त ॻोठ जा बासर असगर कोलाची, सिराज कोलाची असांजी ज़मीन ऐं घरनि ते कब्ज़ो करण लाइ ॾोहारी घुराए असां मथां हमिलो कयो, जंहिंमें मुंहिंजो मुड़ुसु ऐं ॿार ज़ख़्मी थी पिया। मां ठारू शाह पुलिस वटि वियसि, पर पुलिस बासरनि जी वांगार वंदे केस दाख़िल न कयो। मुंहिंजा बचड़ा स्कूल नथा वञी सघनि। हुन चयो त मां SSP नौशरो फिरोज़ साई अज़ीज़ ॾियालपुर वटि वियसि। उन पुलिस खे चयो, पर मूंसां इंसाफ़ न थियो। हुन वस वारनि IG सिंध सीशन जज नौशरो फिरोज़ खे अपील कई त मुंहिंजी मदद कई वञे, हिन ज़ालिम बासरनि मां जान छॾाई वञे। ब्यूरो चीफ ज़िला दादू साहब खान हालो जी रिपोर्ट मुताबिक़ मेयर जे सीनियर नौजवान साफ़ी लेखक मुख्तियार सिंधी जो वालिद साहब अनाज वापारी सेठ अली दोस्त चांडियो जो वॾो भाउ सेठ मोहम्मद अमीन चांडियो ईरान इराक जी मुक़दस ज़ियारतुनि लाइ मेहर मां रवानो थी वियो। तफ़सील मूजिब मेहर जे नौजवान साफ़ी लेखक मुख्तियार सिंधी जो वालिद साहब सेठ अली दोस्त चांडियो जो वॾो भाउ मोहम्मद अमीन चांडियो ईरान इराक जे मुक़दस ज़ियारतुनि जो शरफ़ हासिल करण लाइ मेहर मां रवानो थी वियो। उन मौक़े ते सेठ मोहम्मद अमीन चांडियो चयो त नबी करीम जे आल सां मुहबत हुजण वॾी दौलत खां घटि नाहे। करबला अमन व मुहबत जे पैगाम जो नालो आहे। करबला जे शहीदनि जी ज़ियारत जो शरफ़ हासिल थियण मुंहिंजी ज़िंदगीअ जो अनमोल तोहफ़ो आहे। उन मौक़े ते फरीदाबाद जे कारोबारी शख़्सियत ज़वार मंठार अली चांडियो बिस्मिल्ला अनाज शाह पहुची संदसि सां मुलाक़ात कई। संदसि भाइरनि सेठ अली दोस्त चांडियो, सेठ अली अकबर चांडियो, अमीर अली चांडियो, फर्जन साफ़ी मुख्तियार सिंधी ऐं शागिर्द अगवान गदा हुसैन इमामी, ज़वार जावेद अली जोहरी, सज्जाद अली चांडियो, सेठ अख्तियार अली चांडियो, ॾाॾो करीम बख्श चांडियो, अली रज़ा चांडियो, इजाज़ अली चांडियो, हैदर अली चांडियो ऐं ॿियनि संदसि सां मुहबत जो इज़हार करे सफ़र करबला ते रवानो कयो। मटियारी रिपोर्ट अज़ीज़ गुल ख़ैबर मखदूम फ़ख्र ज़मान PA 57 ते MPA मटियारी चूंडजण जो मटियारी ज़िले में चूंडजण खां पोइ पहिरियों भेरो तालके मटियारी जे वोटरनि जो शुक्रियो अदा करण जे लाइ मटियारीअ पहुतो। संदसि इस्तक़बाल लाइ पार्टीअ जे मक़ामी अॻवाननि समेत छंडण मोरीअ ते पहुचण ते संदसि PPA जे अॻवाननि सैद जानी शाह, तनवीर शाह, ताज मोहम्मद नोहे पोटो, वली मोहम्मद नोहे पोटो, अकबर भुट्टो, रज़ा खोमे पोटो वर्करनि ऐं मखदूम हाउस जे हज़ारे माण्हुनि ज़बरदस्त इस्तक़बाल कयो वियो। मथस गुलनि जूं पतियूं निछावर कयूं वयूं ऐं खेसि लुंघियूं ऐं अजरकूं पिणु पारायूं वयूं। उन खां पोइ खेसि हिकु वॾी रैलीअ जी सूरत में शाहपुर, ताजपुर, पलीझाणी, भमरा, मोरी, अडेरो लाल स्टेशन, अडेरो लाल विलेज खैबर खां थींदी खेसि मटियारी आंदो वियो, जिते मटियारी जे PPA अॻवाननि, कारकुननि ऐं शहरनि संदसि ज़बरदस्त इस्तक़बाल कयो। उन मौक़े ते मुख़्तलिफ़ ॻोठनि ऐं शहरनि जे MPA मटियारी मखदूम फ़ख्र ज़मान ख़िताब कंदे चयो त आउं मटियारी ज़िले जे वोटरनि जो शुक्रगुज़ार आहियां, जिन मुंहिंजी इलेक्शन मुहिम भरपूर नमूने हलाई ऐं हितां जी अवाम जो बि शुक्रगुज़ार आहियां, जिन पीपल्स पार्टी ऐं मूंखे वोट ॾेई कामयाबु करायो। हिन चयो त इंशाअल्लाह असेंबलीअ में अवाम जे हक़नि लाइ भरपूर आवाज़ उथारींदुसि। मटियारी तालके में तरक़ियाती कमनि जो ॼार विछाइण सां गॾु पढ़ियल लिखियल नौजवाननि खे नौकरियूं ऐं रोज़गार ॾियण जा नवां मौक़ा फराहम कंदासीं। ग़रीब ऐं मिसकीन माण्हुनि जी तालीम ऐं सिहत सां गॾु संदन हर जाइज़ मसइले जे हल लाइ असेंबलीअ में पंहिंजो किरदारु अदा करे न सिर्फ़ु मटियारी तालके पर पूरे ज़िले खे मिसाली बणाईंदासीं। नौशरो फिरोज़ मां खे ख़बर ॾींदा हलूं ज़ुल्फ़कार अली ट्रगर जी रिपोर्ट मुताबिक़ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में क़तल थी वियल उस्तादनि जी गिरफ़्तारीअ लाइ पेटे अलब जे उस्तादनि जी अॻवानीअ में भिरिया सिटी प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो करे हुकूमत खां क़ातिलनि जी गिरफ़्तारीअ जो मुतालबो कयो वियो।
पेटे अलप घोटकी जे सदर ज़फ़रुल्लाह इलाक़ो पेटे अलप नसीराबाद जे अॻवान उस्ताद हिदायतुल्लाह भंगवार कश्मीर में उस्ताद मुराद अली भंगवार ऐं ॿियनि उस्तादनि जे क़ातिलनि जी गिरफ़्तारीअ लाइ पेटे अलप बिरा सिटी जे अॻवान उस्ताद ग़ुलाम मुस्तफ़ा सोलंकी उस्ताद रांजो ख़ान विस्तरो ऐं सजाद अली जलबानी उस्ताद शान राजपूत ऐं ॿियनि जी अॻवानीअ में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते एहतजाज कंदड़ उस्तादनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध अंदरि बदअमनीअ जो राॼु आहे। आए ॾींहुं उस्तादनि खे क़त्लेआम कयो पियो वञे। उस्ताद मुआशिरे जो हिकु अहम फ़र्दु आहे जेको मुआशिरे खे सुधारे संवारे थो। उन जी हिफ़ाज़त करणु हुकूमत जो फ़र्ज़ु आहे। उन्हनि वज़ीर आला सिंध IG सिंध खां मुतालबो कयो त जल्द शहीद कयल उस्तादनि जे क़ातिलनि खे गिरफ़्तार कयो वञे। ॿी सूरत में पूरी सिंध अंदरि एहतजाज जो दायरो वधायो वेंदो।